बेटी ले जात हन त छुपाबो थोड़ी ना। हेलो। अरे यार, आ जाओ। अरे यार, तुम्हर कतेक टाइम लगथे यार, तुम्हर समझ नइ आवय। अरे यार, आ जा रहिते निपोर, अभी तक तो बार बार फोन लगाथस, जना मना धर के भाग जाबो तइसे। अरे जल्दी आओ भाई तुमन ह। अरे त रखबे तभे त आबो जी। अरे यार, तुम तमाशा करथव। बार बार फोन लगा, चल यार। हेलो साहब, C04 PM 54/7 में एक पेटी जावत हे। साले लोखन के पेटी मंगाए हे त जी। कका सुन ना, चार पौवा पहिली तिरिया देबे, नहीं तो जूठा मन के हाथ लगही ना, सारा ढक्कन सूंघे ल नहीं मिले हमन ला। सुन ना, रोकबे, सुन। हाँ, हाँ। पुलिस आथे का यार? अब हाथ पड़त हे धने। ए दादा, पुलिस आगे कका, पुलिस आगे। अबे साले हो, यादव, गाड़ी चेक कर। का होगे साहब? अबे, मोला पक्का खबर मिले, साले पेटी पेटी दारू लेगत हस तैं, हैं? यादव, चेक कर। अरे, हमन काबर वइसना काम करबो सर? हमन पारिवारिक आदमी कइसे कका? हमर घर में बर बिहाव माढ़े, माँ कसम, हमर फूफा के टूरी के शादी हे। साहब, ए दे एक पौवा अउ एक पेटी तको हेवय। माँ कसम मैं नइ जानंव, ए कका हरे। कका कहाँ गए? कका कहाँ गए? ये दोगला आदमी है। चल बे। आज मैं नहीं बाचंव, माँ कसम। चुप बे।